अकबर खे विदायत खां बुरी बारी पुॼाणी नाऊ परवर खे करे कुन साण सभ को कम इरादे सां बनियो आलम पाए खाक मां आदम ॾिनाई जोत जो हर खे हवा खां ॾिस त हिकमत से रसाणे आब रहमत से कणी मां पंहिंजी कुदरत से कढी अंगूर अख़बर खे सुणी मोमिन रखज सारे मथे दिल पंदगी प्यारी थिए आख़िर असर वारी नसीहत नेक अख़तर खे रखज अल्लाह से उल्फत मकर का माल लेनत अथई दुश्मन भला दौलत नवे जो वञ तूं सिहर खे रखज इस्लाम सारो चङो हीअ दीन जो चारो थिए मोमिन तुमो चारो मने मुरसल मुनव्वर खे तुसी तो बस करतात हिको ॾिस मौत हर सात गरज आहे त छॾ गफ़लत निया कर याद महशर खे नमाज़ूनत पढ़ज सारे खुदा पुछदऊं अॻियां मारे न ॾींदो वक़्त को वारे कहीं कानिल कलंदर खे रखण रोज़ा तई रहमत नमाज़ूनत पढ़ण नेमत ज़ियादा कन कोटी ज़ुल्मत ॾेई अंदर जे नूर उजर खे छॾे जो रहमती रोज़ो ज़कातूं कीन दे फितरो करे इनकार अज़हा जो ॾुखी ॾमरायो ॾातर खे सुमे तो रातियूं सारियूं मियां मोमिन मुंदूं करियूं ज़रे ताईं करे ज़ारियूं न जाॻियो हारीअ जर खे न बाए पाण खे बंदो संदई समझी चओ गंदो इहो तुंहिंजो अमल गंदो ॾकाए ॾो अॾूंगर खे अदा तुंहिंजा अमल सारा लिखनि कातब कुलनि वारा संभालींदो सुबह यारा धणी दयान दफ़्तर खे जे गोशी गुनहगारी खुदा खे सा ख़बर सारी न मख़फ़ी तई मोचारी बुझे जो ॿाहिर अंदर खे अथई हस्ती से दिलहरी थिए मकाम ते तेरी तुल तुलंदी तेरी मेरी न संगनी नफ्स परवर खे बुरो भाए चङो चवंदे खिली बि खलक जीअं रोअंदे बुॾे तूं पाप में हूंदे विदाई शामतीअ शर खे ॿुधो फन फंद जो पोड़ो रखी रहंदे रो थोरो रे न थिए घोड़नि या घोड़ो हरींदे माल अक्सर खे चङो तो पाण खे चाहे कंदो बुरियो न भोभाए धणी शायदि शर्माए हिन अमलनि आज़र खे सबर सीनू हले साईं छॾे लज शर्म सभ लाहे न जाइल का जताए अफ़बाल अफ़सर खे कया दिल ज़ुल्म वे ज़ोरा रखियाऊं कार का मोरा छॾी सो भाग विया
ओरा सॼो ॾिस छा सतंबर खे ख़ुदा हिकु ॼाण हिकिड़ो चोम छॾ मालिक जो भूरा भो छॾे माया संदो वियो मौत आया ग़रीब लंगर खे किथे महबूब मोचारा किथे सरदार सोबारा किथे दी दौलतूं वारा सिपारी वियो सिकंदर खे नूरा जन वियाराणा किथे नामूस किथे नाणा बंदी कीन थो ॼाणा रे इहा दौलत तुंहिंजे घर खे अॾायूं ऊचियूं मारियूं चित्रायूं चो तरफ़ चारियूं विया तई खे ॾेई तारियूं घणा ॾींहं घोट पंज घर खे किथे रंग सैर तूरल जा मथई वारी वसाई जान आहे अॼु अगोणीअ का सपाई संग मरमर खे सुमण लाइ सेज तूं धारे ॾही कुल कीमतूं भारी विछाणू तुंहिंजो उतवारी न भेड़ो थींदे बिस्तर खे सुझे तो अशर है पत से उड़ांगो दी अजमत से मंजिस हर को हैरत से सताई दो सरवर के इलाही का इनायत कर मथे आमिंद हिदायत कर अताऊं इस्तकामत कर उते इस्लाम कर खे अगाए अरज़ी मुंहिंजो घुरा तो रब तुंहिंजो थिए सकरात दम तुंहिंजो रतिया कल में सिको सर खे